अगर आप भी चाहते हैं उमाशंकर उजाला ऑफिशियल का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। पागल बानी करे। आप सुन रहे हैं एसपीजी म्यूजिक इंटरटेनमेंट को। पागल बानी करे, सारा सपना तोरा देले पूरा देले पागल बानी। दूसरा के संगे पूजवा खुशते हुआ रे, सारा सपना तोरा देले पागल बानी करे। पागल बानी करे, पागल बानी करे। दूसरा के संगे पूजवा खुशते हुआ रे, सारा सपना तोरा देले पागल बानी करे। डीजे मनीष रक्सौल। पागल बानी करे, साथे दिए मोरे के तू कसम खैले बाहरे, सारा सपना तोरा देले काठी बुझता रे। पागल बानी करे। म्यूजिक बाय सनी दिलीप। डीजे मनीष रक्सौल। सारा सपना तोरा देले पागल बानी करे। पागल बानी करे। जालिम जमाना भइल तेहु भूल गइले, प्यार के हमरा परी करमन कइले। जालिम जमाना भइल तेहु भूल गइले, प्यार के हमरा परी करमन कइले। बहे आंसुआ के धार भइल जिंदगी बेकार, बहे आंसुआ के धार भइल जिंदगी बेकार। कमी कथी पहिले ते बोलत नहीं बारे, सारा सपना तोरा देले पागल बानी करे। दूसरा के संगे पूजवा खुश से हूँ पारे, सारा सपना तोरा देले काथी बुझता रे। पागल बानी करे। डीजे मनीष रक्सौल। सारा सपना तोरा देले पागल बानी करे। पागल बानी करे। राइटर निते सभी से शौक पूरा करी, हमके जैसे छोरा देले उहो तोरा छोरी। राइटर निते सभी से शौक पूरा करी, हमके जैसे छोरा देले उहो तोरा छोरी। तू कके बेवफाई ले सुनहरा जाई, तू कके बेवफाई ले सुनहरा जाई। उमाशंकर उजाला के दिल तोरले बारे, सारा सपना तोरा देले पागल बानी करे। दूसरा के संगे पूजवा खुशते हूँ बारे, सारा सपना तोरा देले पागल बानी करे। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।